ढेर उल्ला ती नाम नम्है मझी इन्ना 18वाँ दो याफ्ता बैसकी कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया गही इदना इसन झारसुगुड़ा नू मना लगी। नाम कोड़ा कोड़ा ती बरचकर रअदत। नम्है बुक्का निंदई तंगआ ख़ोंड़हा गे, तंगआ अयंग कत्था गे, ख़ने नाम तंगआ तंगआ नलखन अम्बर की नाम बरदत इसन। और संगे नू होरमत ओक्कदत की कत्था मेन्दत और तंगआ कत्थन तेंगरदत। तो मानिम इन्ना भइर उल्ला जे कत्था मंजा का ख़ोंड़हा नू नम्है जे चीज बछरकी रई, एका आलो बछरकी रई, अदिन नाम एकासे बछाबओत। एम जोंख़ परिया नू अक्कु गा चुट्टी गुट्ठी पुंडिया केरा, बग्गेम पुंडिया, बअनर सीनियर सिटीजन, तो अन्ने बेसे रअदन। लेकिन एका बारी जोंख़ परिया नू, माने स्टूडेंट जब हम लोग थे, आ बेड़ा नू झारखंड अलग प्रांत आंदोलन मना लगिया। आ बेड़ा नू ओन्टा कत्था चोचा का नाम नेका गे आंदोलन नना लगदत, किसके लिए हम लोग आंदोलन कर रहे हैं? क्योंकि जब बिहार है, आने वाले समय में अगर झारखंड बनता है, तो हमारे आदिवासियों को क्या मिलेगा? ये बहुत बड़ा सवाल था। क्योंकि बिहार में जो व्यवस्था है, आने वाले समय में अलग राज्य होने के बाद में वही व्यवस्था वहीं रहेगी। जैसे स्कूल, कॉलेज, थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी, जो बिहार के समय में था, वही व्यवस्था झारखंड में है। तो अगर एन्ने मंजा, एन्ने भइर रओ, होले नम्है आलर, नम्है भइयोर, नम्है अयंग बंगर जे आंदोलन नंजर, आंदोलन नू झारखंड अलग प्रांत आंदोलन नू जे लड़ाई नंजर, अइय्या संगे मंजर, आर गे एन्देर फायदा मंजा। आ बेड़ा नू जोंख़र गही मझी नू छात्र लीडर लोग के बीच में एक बात उठी, ओन्टा कत्था चोचा कि बरना बेड़ा नू अगर राज्य ख़क्खरा होले एन्दरा फायदा मना ओंगी। आद हेके का अक्कुन ता बेड़ा नू आदिवासिर गही मझी नू एंड़ गोटंग जिनिस बछरकी रई। आद हेके तंगआ कल्चर, अपनी संस्कृति और दूसरा अपनी भाषा। अगर भाषा और संस्कृति को हम अभी अगर बचा लिए हैं, तब कहेंगे कि हम अलग प्रांत आंदोलन हमारा सफल हुआ। का अक्कुन ता बेड़ा नू एन्ने लग्गी का, का नाम नम्है भाखा और संस्कृति नाम बछाबआ ओंगकत? अगर एन्ने बछाबआ पोलकादत होले तो फिर आंदोलन गही एन्देर फायदा होई? ईद कोहाँ सवाल। लेकिन ईद एंड़ो कत्था एकासे बछाबओ? आज भाषा और संस्कृति कैसे बचेगी? तो इदिन बअनर का अगर किसी समाज की संस्कृति को बचाना है, अगर संस्कृतिन बछाबअना रई होले अदी गही भाखन बछाबआ, अदी गही भाखन बछाबआ। और अदी गही भाखन बछाबअना रई होले अक्कुन ता बेड़ा नू आ भाखा नू स्कूल नू पढ़ाई लिखाई नन्तआ। झारखंड नू अम्बर, झारखंडन अम्बर की पढ़ाई लिखाई स्कूल नू एकअम गुसन मना लगी का? कुँड़ुख़ कत्था एकअम गुसन मना लगी? एंग्है एरना तो गा मल एथरआ लगी। नाम नना लगदत तंगआ तंगआ अड्डा नू। मुदा झारखंड सरकार नू, झारखंड क्षेत्र नू कुँड़ुख़, माने कुँड़ुख़ भाषा आर स्कूल लेवल नू रई और यूनिवर्सिटी लेवल नू रई। ऐसा शायद दुनिया में ये पहला जगह होगा जहाँ की यूनिवर्सिटी में पांच आदिवासी भाषा में एमए और पीएचडी हो रहा है। ये हम लोग के लिए बहुत बड़ी बात है, ये बहुत बड़ी बात है। और इसको कैसे हम आगे ले जाएं? हमारे जितने भी यहाँ पर जो स्पीकर थे, वो सभी रिसर्च स्कॉलर थे। अधिकतर लोग रिसर्च स्कॉलर थे, अधिकतर लोग असिस्टेंट प्रोफेसर होके पदस्थापित हैं। ये हमारे झारखंड में बहुत बड़ी बात है। हमारे झारखंड में और झारखंड एक नया अभी अक्कुन ओन्टा पुना कत्था मंजकी रई का केंद्र सरकार न्यू एजुकेशन पॉलिसी 2020 लागू नंजा चिच्चा और राज्य सरकारन बाचा का आप अपने स्तर से लागू करिए। तो झारखंड नू ईद ओरे मंजा केरा, ओरे नू पाँच गो भाषन, संताली, मुंडारी, हो, खड़िया और कुड़ुख, इदिन पाँच भाषन आद पायलट प्रोजेक्ट तहत आद परमिशन चिच्चा और अक्कुन 2027 नू गोट्टे गुसन ईद लग्गो कालो और 2024 नू ईद राज्य सरकार स्तर नू ईद नोटिफिकेशन उरखा केरा कि ईद प्राइमरी स्कूल लेवल नू हूँ ईद पढ़ाई मनो और इदी गे जिला अधिकारीरिन डायरेक्शन केरकी रई कि आप अपने स्तर से, पहले पंचायत के स्तर से, फिर ब्लॉक स्तर से, फिर जिला स्तर से ये तैयारी करें और 2027 तक ये निश्चित रूप से सभी स्कूलों में, सरकारी स्कूलों में, ये सरकारी बहाली नहीं होगा, ये अभी घंटी टीचर के रूप में ये बहाल करने जा रही है सरकार। अक्कु अइय्या नाम एकासे संगे मना ओंगोत, ईद नम्है कत्था हेके, का नाम अक्कुन इंजरा ओंगलदत का पोल्ला लगदत, जैसे बाचकन कि अगर संस्कृति बचानी है तो भाषा बचानी होगी। बिना भाषा के कोई संस्कृति नहीं होती। और भाषा बचानी है तो उसको स्कूलों में जगह देना होगा, नहीं तो इस वैश्विक दबाव में ये बच पाना मुश्किल है। दूसरा जो हम लोग के पास जो दबाव है, वो है कि क्या नम्है कत्था जे रई, नम्है अयंग कत्था एकासे परदो, नम्है अयंग कत्था, नम्है पुरखर चिच्चकनर आद हेके वाचिक साहित्य, या हेके मौखिक साहित्य। और मौखिक साहित्य गही जे बेड़ा रई, आद बग्गे उल्ला मना काली। इय्या नमन लिखित साहित्य तरा कानम मनो। तो लिखित साहित्य, जैसे अक्कुन यूनिवर्सिटी नू बरचा, तो यूनिवर्सिटी नू नम्है जोंख़र पेल्लर लक्कर रअना लगनर, पढ़ाई नना लगनर। आद एम्है झारखंड नू लगभग 80-90 झन आद बीएड ननर की कुँड़ुख़ नू बीएड टीचर रअनर अक्कुन और आद गही स्कूल नू पोस्टिंग रई। और अक्कुन केरका चान 10 झन यूनिवर्सिटी कमीशन ती, माने यूनिवर्सिटी लेवल नू नम्है बहाल मंजर 10 झना जोंख़र पेल्लर एज ए सहायक प्राध्यापक। ये झारखंड के लिए बहुत बड़ी बात है और ये काम उड़ीसा, छत्तीसगढ़ या बंगाल या असम, इसमें अभी नहीं हो पाया है। इसको आप लोगों को ये करना पड़ेगा और धीरे-धीरे रास्ता खुले, सब जगह रास्ता बने। और अभी जो एनईपी लग गया है, एनईपी अक्कुन हुरमी गुसन लग गया, असन नीम एरा निम्है गुसन, निम्है सरकार नू, तमगा अड्डा ता सरकार नू, एका एका भाखन एनईपी गे अड्डा चिच्चकानर और अड्डा ख़क्खरकी रई, अन्ने अड्डा नू नमन काना चाही। सन झारखंड नू हूँ एनईपी नू प्री स्कूल ओन्टा कोहाँ अड्डा ख़क्खरकी रई। आद हुरमिन आंगनवाड़ी गे चिआ लगनर। अदी गही अड्डा नू नाम तंगआ धुमकुड़िया नगर परदोत, होले एवंदा दो पद्दा, अवंदा गो नाम पारा टीचर कम से कम गा मना ओंगा। जैसे झारखंड नू 5000 कम से कम, नम्है कुँड़ुख़र गही पद्दा रई, होले 5000 पारा टीचर अगा मना ओंगनर। इदी गे नमन खूबी की योजना मनो, और होले नमा गे अड्डा हूँ ख़क्खरओ और नमन नन्ना मनो। तो ईद हेके ओन्टा डहरे। दूसरा हेके का साहित्य कैसे बढ़े, साहित्य कैसे बढ़े, इतना वैश्विक दबाव है। ओन गुसन एन केरकचकम शांति निकेतन, असन ओन्टा बैसकी रहचा, ये इंडेंजर लैंग्वेज, माने अदिन इंडेंजर लैंग्वेज ही पत्त नू शांति निकेतन नू बैसकी रहचा। तो असन दिल्ली ती बरचका रहचर और बहरी तरती हूँ बरचका रहचर। आर बअनर का हिंदी हूँ इंडेंजर हेके। आर बआ लगनर का हिंदी हूँ इंडेंजर हेके। एकासे का एका ख़द्दर इंग्लिश मीडियम काला लगनर सन्नी बेड़ा ती और बोर्डिंग नू केरर होले किर्रर की गा हिंदी गा मोधरनर कानर। अन्ने लेखे अड्डा नू हिंदी हूँ रई इंडेंजर। खैर, आद भी तम्है कत्था हेके, लेकिन नम्है गा रई दिम इंडेंजर, तो नम्है एकासे परदो। तो असन कत्था उरखा का अगर किसी भाषा को बचाना है, तो साहित्य जो है, लिखित साहित्य तो करना ही, वाचिक साहित्य से साथ-साथ में लिखित साहित्य तरफ तो आना ही पड़ेगा। और उसके लिए एक और नया, एक दूसरा उपाय यह भी है, ओन्टा दूसरा उपाय ईद हिके का जो अभी के तकनीकी में, अभी के टेक्नोलॉजी में जो सबके पास उपलब्ध है, होरमर गुसन आ टेक्नोलॉजी रई और होरमर तो बहुत आसानी से जो ऑपरेट होता है, वैसे टेक्नोलॉजी का उपयोग करिए और अपनी भाषा को वहाँ तक पहुँचाइए। ये बहुत आसान नहीं था, ये तकनीकी विषय है, टेक्नोलॉजी का विषय है, और अपनी भाषा को उस आसान टेक्नोलॉजी में कैसे पहुँचाया जाए, तो उसके लिए माध्यम था कि अभी सबके पास होरमर गुसन रई मोबाइल फोन। आद हिके मोबाइल फोन और एका बारी नाम नम्है भाखन, नम्है अयंग कत्थन एंड्रॉयड मोबाइल फोन नू नाम ओन्दरआ ओंगोत, होले आद नमा गे हूँ सेब्बा मनो, ईद तकनीकी कत्था हिके। और आद एकासे मनी, का एका भाखा गही आद ओन्टा माध्यम मना ओंगो, का हम या तो हम देवनागरी से शिफ्ट करें या फिर रोमन लिपि से शिफ्ट करें, ये समाज का निर्णय होगा या फिर सरकार का निर्णय होता है। दूसरा जो है, या फिर अपनी लिपि कोई है। तो ये सितंबर 2025 में केंद्र सरकार के सहयोग से झारखंड के पांच आदिवासी भाषा की लिपि को यूनिकोड मिल गया है। झारखंड के पांच आदिवासी भाषा की लिपि जो संथाली, हो, मुंडारी, भूमिज और कुड़ुख, इसको सितंबर 2025 में यूनिकोड मिल गया है। यूनिकोड क्या चीज़ है? अगर जिस भाषा की लिपि को यूनिकोड मिल जाता है, वो एंड्रॉयड फोन में आप लोग ऑपरेट कर सकते हैं। और ये काम हो गया है, आने वाले दिन में ये आप लोग इसको व्यवहार में ला सकते हैं। दूसरा है कि ये कैसे हुआ? तो पहले दो तरीका है उसका। एक यूनिकोड बनता है, उसको अमेरिका डील करता है, और केंद्र सरकार, IT ministry, ये इसके सपोर्ट से लोग, अमेरिका में दो बार बैठक होती है, साल में दो बार होती है बैठक। तो IT ministry, केंद्र सरकार ये अप्रोच करता है, वहाँ जाता है ये अमेरिका, और अपने देश की इन टेक्नोलॉजिकल जो डिजिटलाइजेशन के लिए, इसके लिए काम करता है। उसमें से ये हम लोग को बहुत खुशी की बात हुई कि झारखंड जैसे क्षेत्र में पांच आदिवासी भाषा की लिपि को ये एंड्रॉयड बोलते हैं, यूनिकोड मिल गया। अब हम लोग डिजिटलाइजेशन के क्षेत्र में आगे हम लोग काम कर सकेंगे। और इसी में कुड़ुख देवनागरी, ये भी एक यूनिकोड फॉन्ट बना हुआ है। शायद हम लोग के बच्चे शायद जानते हैं या नहीं, लेकिन ये भी खोजिएगा, ये भी है यूनिकोड में कुड़ुख देवनागरी, ये भी है। हम लोग खोज रहे थे तो ये मिला। तो ये तकनीकी विषय है। इसी में ये बहुत लंबा संघर्ष था। 2000, जब हम लोग का, नम्है आयुष बाचस का डॉक्टर साहेबस ओन्टा वेबसाइट चलाबअनस, तो एम्है पहला वेबसाइट मंजा 2010 में, tolongsikit.com। तो अद्दी एरियर अमेरिका तक, और 2010 नू यूनिकोड गे ओन्टा प्रपोजल कमचर, और बढ़ते, बढ़ते, बढ़ते इन्दा उल्ला लग्गिया, और ईद बरचा। ई मझी नू उड़ीसा ती ओन्टा बरचा लिपि कुड़ुख पन्ना, आद हूँ बरचा, आद हूँ वेबसाइट नंजा और तो असन एरिया are, तो आर हूँ यूनिकोड गे तैयार, लेकिन सिलेक्शन भी प्रोसेस जे रई असन तोलोंग सिकी चाजरा और तोलोंग सिकी नू नम्है मझी ओन्टा एक्सपर्ट जोंख़स रअदस, मिस्टर नेम्हस एक्का, ख़ेक्खा चोदआ एसका रअदय, नेम्हस रअदय? इसन रअदस। अरे नहीं, नहीं। सामने बड़ा भैया, ये हमारे बहुत बड़ा टेक्नोक्रेट है। बन्ना लिपि का आधार है देवनागरी, बंगला, उड़िया और रोमन, ये चार अक्षर में कैलीग्राफी किया हुआ है। अगर आने वाले समय में उड़ीसा वाले लोग सुन ले, समझ ले कि उन लोग किधर जाना चाहेंगे। वो रास्ता खोजेंगे, क्या आर्यकरण की तरफ जाना चाहेंगे या फिर अपना सामाजिक परिभाषा को पकड़ेंगे। इसको अगर समझ लेंगे तो उन लोग रास्ता खोजने में उन लोग को आसानी हो। यहाँ तक तोलोंग सिकी का रास्ता इतना दूर आया है, जिसमें तोलोंग सिकी अभी यूनिकोड जो मिला उसमें साफ साफ लिखा हुआ है, तोलोंग सिकी को सितंबर 2025 में यूनिकोड ब्लॉक मिला हुआ है, इसका आईएसओ कोड मिला और इसमें Kurukh Literary Society is the prime, माने क्या है, प्राइम एजुकेशन, माने संस्था जो इसको सपोर्ट कर रहा है। ये इंटरनेशनल लेवल का ये न्यूज़ है और Kurukh Literary Society of India का उसमें सपोर्टर में नंबर 1। ये वहीं से, चूँकि हमने रिपोर्ट नहीं किया, आपने नहीं किया, लेकिन जो देखने वाला लोग है, उन लोग देखा है और पहुँचाया है। ये अपने आप, अपने तरीके से होता है और जो यहाँ तक पहुँचा है। अगर किसी तरह का, हाँ, यूनिवर्सिटी में कई तरह का विवाद उठता है, इसमें पढ़ाई लिखाई में बच्चे कैसे पढ़ेंगे, वो अपने लोग तय करें। हम लोग यूनिवर्सिटी के पढ़ाई लिखाई में कहीं पर हम लोग बाधा नहीं बनते। उन लोग को क्या पढ़ना है, क्या पढ़ाना है, वो यूनिवर्सिटी का मैटर है, लेकिन सामाजिक स्तर पर साहित्यिक रूप से क्या होना है, नहीं होना है, ये तो समाज के लोग भी देख रहे हैं, ये समाज के लोग भी करते हैं और उन लोग भी करते रहेंगे। और जिनको देवनागरी में अच्छा लग रहा है, देवनागरी करें, लेकिन अब हम लोग अपनी भाषा की लिपि के रूप में तोलोंग सिकी समाज भी मान चुका है, राज्य सरकार भी मान चुका है, केंद्र सरकार भी मान चुका है, इतना दूर हम लोग आ चुके हैं।